जय श्री जगन्नाथ महाशिवरात्रि अनेक अनेक शुभेच्छा एवं अभिनंदन। वीडियो आरंभ महाप्रभु श्री जगन्नाथंकर पुष्प अलंकार नाक चणार दर्शन आम आपन को करदेचु। आज दिन में आज पवित्र दिन में महाप्रभुंकर नाक चना पुष्प अलंकार आम घर को आसी आसबार कारण आम आपन को कही रखुचु। आमर मलासुरंकर गाँ मामूंकर गाँव में ठाकुरंकर मंदिर प्रतिष्ठा हेबो। ठाकुरंकर पुराना मंदिर थिला, विग्रह खंडित हो जाइथिले, तेणु पुनः से मंदिर को प्रतिष्ठा करा जिवो एवं ठाकुरंकर विग्रह माने मध्य प्रतिष्ठा हेबे। तेणु महाप्रभुंकर आज्ञामाल स्वरूप महाप्रभुंकर अंग लागि पुष्प अलंकार आसीचंती, मंदिर प्रतिष्ठा पई जाइचंती एवं घरे मध्य ठाकुर टिके प्रवेश करि जाइचंती। महाप्रभुंकर श्री महाप्रसाद मध्य विभिन्न प्रकार प्रसाद मध्य आसीथिला, श्री महाप्रसाद एवं महाप्रभुंकर अंग लागि पुष्प अलंकार प्रथमे आपनक दर्शन करि देइछु। ये हेउची मालपुआ, महाप्रभुंकर प्रिय प्रसाद। मालपुआ सहित रसाबली मध्य आसीथिला। करबीर फूल महादेवंकर अत्यंत प्रिय। करबीर गछ आमे लगेइछु, फूल फुटी नथिला, गोटे पेंथा कढ़ होइथिला, मांकड़ भांगी देइथिले। आमे सेबेठारु अपेक्षा करथिलु केबे फूल फुटिबो, महाशिवरात्रि बेलकु फूल फुटिबो तो ठाकुरंकु लागि हेइ पारिबो तो, एई भावना मन भितर सब बेले रहितिला। ठीक महाशिवरात्रि पूर्वरु फूल गोटे पेंथा कढ़ हैला एवं फूल मध्य फुटिला। महाप्रभुंकु अर्पण करबा पई आमे तोळिकी नै गलु एवं आमे लगेइथिबा बेल गछ सबु बेल गछ 7-8टा बेल गछ कुंडरे लगेइछु। सेथिरु आमे 108टी बेलपत्र बाहर करबा पई चेष्टा करथिलु, किंतु भल पत्र 82टी बाहर थिला एवं किछि कुसुम फूल आमे छाड़ी देइथिलु। महाशिवरात्रि पई आमे जानिछु कुसुम सरी आसीबो, तेणु किछि फूल आमे न तोळिकी रखि देइथिलु। सेई फूल तोळिकी आजिर दिन रे आमे माला प्रस्तुत करिछु। निजे लगेइथिबा गछरे गोटे फूल फुटिबो एवं से फूल को आमे ठाकुर को अर्पण करिबा, सेथिरे बहुत आत्मसंतोष मिले, बहुत खुशी मिले। इच्छा हुए पुनर्बार आमे गछ लगेबा, पुणी फूल फुटिबो, पुणी ठाकुर को बारंबार ए भली भाबरे अर्पण करूथिबा। ये हेउची सब बेलपत्र 82टी बेलपत्र हमको मिलिथिला। निखुण बेलपत्र अर्पण करा जाए। ये सब पूजा गछ आमे आपन को पूर्वरु देखैछु। बर गछ अछंती, अँला, तुलसी अछंती, कदली पूजा पाती, बेल पूजा पाती, बहुत किछि गछ आहुरी लगेबाकू बाकी रहिछि। सब लगे सारा पर आपन को आउ केबे आमे देखै देबु। देखंतु करबीर फूल 3 गोटी करबीर फूल थिला। आगरु गोटी फूल फुटिथिला, किंतु हमर इष्ट देवता को प्रथमे प्रभु श्री शालग्राम को अर्पण करा जायथिला, श्री लक्ष्मी नारायण को अर्पण करा जायथिला। एबे महाशिवरात्रि रे प्रभु को पई आमे तोळिकी आनिलु एवं ए जो फूल थिला कुसुम फूल, सेथिरे आमे हार प्रस्तुत करि दैछु। बेलपत्र को धोईकी रखी देइछु। एठी आमे दीप सजाड़ी देइछु, घिया दीप ठाकुरंको पाखरे अखंड दीप जलिबो महाशिवरात्रि रे एवं फूल हार पत्र सब किछि सजाड़ी की रखी देइछु। पूजा पूर्वरु ठाकुरंको पई फलमूल जहा भोग लागिबो सब किछि धुआ धुई करी रखी देइछु। ए समस्त पूजार प्रस्तुति पूजा किभली भाबरे करा जाय आमे पूर्वरु आपन सहित शेयर करिछु। आज पुणी थरे आपण माने अपेक्षा करिथिबे आमे जानिछु, सेथिपई अल्प किछि किछि पूजार दृश्य आम आपन सहित शेयर करूछु। एई पित्तलर गड़ू आपन देखि पारछंती, कोनोसी पित्तल दुकान में मिली जिवो, सेथिरे आपन क्षीर नेले बिल्कुल ढालिबो नाही, प्लास्टिक पात्र रे नेबार आवश्यकता नाही। एठी महादेवंकर विग्रह अछंती। महादेवंको आमे प्रथमे विग्रह रे स्नान करि देथिलु एवं तांको पई नूतन वस्त्र आनिथिलु। से वस्त्र मध्ये तांको पिंधेई देथिलु। वस्त्रटी अत्यंत सुंदर देखा जाउछि। ठाकुर बहुत मनोलोभा देखा जाउचंती। बाघ छालर वस्त्र, ये वस्त्र आमे भाबी नथिले एते सुंदर ठाकुर देखा जिवे। अष्टगंध लगेकी ठाकुर को बेश कर देइछु। रक्षा सूत्र आमे बांधी देइछु त्रिशूल रे। ठाकुर चंद्रशेखर रूप रे पूजा पाउचंदी। घरे चंद्रशेखरंकर रूप ही पूजा पाई थांती, काहेकि ना चंद्रशेखर रूप रे महादेव शांत रही थांती, तेणु गृहस्थ माने चंद्रशेखरंकर आराधना करि थांती। जदि आपनक घरे विग्रह अछंती, तांको मस्तक रे चंद्र नाहंती, आपन चंद्रटी तैयारी करी ठाकुर को पिंधेई देई पारिबे। महादेवंकर अभिषेक परे महादेवंकु बेलपत्र करबीर फूल एवं महादेवंकर प्रिय चंपा फूल आमे पिंधेई देइछु। अष्टगंधरे श्रृंगार कर देइछु। नर्मदेश्वर मध्य आमे तांको पूजा करूछु, तेणु तांकर अभिषेक मध्य करा जिवो। तांकर अभिषेक आमे श्रृंगी रे करिछु। श्रृंगी रे महादेवंकर अभिषेक करा जाय थाए। जदि पुरातन पद्धति कथा आमे कहिबा ताहले बेलर खोलरे मध्य अभिषेक करा जाउथिला।
ପାଚିଲା ବେଲକୁ ଆପଣ ବାହାର କରିଦେବେ। ବେଲର ଯେଉଁ ଖୋଳଟି ରହିଲା, ନଡ଼ିଆର ଯେମିତି ଆମ ସଢ଼େଇ ବାହାର କରୁଛେ, ଠିକ୍ ସେମିତି ବେଲ ମଧ୍ୟ ଶ୍ରୀଫଳ, ତେଣୁ ତାଙ୍କର ଯେଉଁ ଖୋଳ ରହିଲା ସେଇ ଖୋଳକୁ ଟିକେ କଣା କରି ସେଇଥିରେ ଆମେ ଅଭିଷେକ କରିପାରିବା। ବେଲ ମହାଦେବଙ୍କର ଅତ୍ୟନ୍ତ ପ୍ରିୟ, ତେଣୁ ସେଥିରେ ଅଭିଷେକ କଲେ ମହାଦେବ ଖୁସି ହୁଅନ୍ତି, ପ୍ରୀତ ହୁଅନ୍ତି। ଏଠି ଠାକୁରଙ୍କର ଅଭିଷେକ ପରେ ଠାକୁରଙ୍କୁ ପୋଛି ଦେଇକି ଅଷ୍ଟଗନ୍ଧରେ ଆମେ ଶୃଙ୍ଗାର କରିଛୁ ଏବଂ ଜଳାଧାରୀରେ ମଧ୍ୟ ଅଷ୍ଟଗନ୍ଧ ଲଗାଇ ଦେଇଛୁ। ସର୍ପ ମଧ୍ୟ ଲଗାଇଛନ୍ତି, ତ୍ରିଶୂଳ ଲଗାଇଛନ୍ତି। ସମସ୍ତଙ୍କର ଅଭିଷେକ କରାଯିବ ଏବଂ ସମସ୍ତଙ୍କର ଶୃଙ୍ଗାର କରାଯିବ। ନର୍ମଦେଶ୍ୱରଙ୍କର ଅଭିଷେକ ପରେ ପ୍ରଥମେ ଆମେ କରବୀର ଫୁଲ ଅର୍ପଣ କରିଛୁ ଜଳାଧାରୀରେ। ଜଳାଧାରୀରେ ମା ଥାଆନ୍ତି, ତେଣୁ ମାଙ୍କର ଅଭିଷେକ ପ୍ରଥମେ କରାଯାଏ। ପୁଷ୍ପ ମଧ୍ୟ ମାଙ୍କୁ ପ୍ରଥମେ ଅର୍ପଣ କରାଯାଇଥାଏ। ତାପରେ ବେଲପତ୍ର, ଗୋଟିଏ ବେଲପତ୍ର ହେଲେ ମହାଦେବଙ୍କର ପୂଜା ହେଇଯିବ। ଯଦି ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଅଧିକ ପତ୍ର ଅଛି ତାହେଲେ ଆପଣ 5, 7, 8, 21, 108 ଏଭଳି ସଂଖ୍ୟାରେ ବେଲପତ୍ର ଅର୍ପଣ କରିପାରିବେ। ନିଖୁଣ ବେଲପତ୍ର, ବେଲପତ୍ରର ଯେଉଁ ଡେମ୍ଫ ରହିଛି ତାହାକୁ ଆପଣ ଛିଡ଼େଇ ଦେବେ ଅଧାରୁ ଏବଂ ନରମ ପଟ ମହାଦେବଙ୍କ ଶରୀରକୁ ସ୍ପର୍ଶ କରିବ। ଏପଟେ ଆମେ ଅଖଣ୍ଡ ଦୀପ ବସାଇ ଦେଇଛୁ, ଯେଉଁ ଦୀପ ଆମର ଜାଗର ଦୀପ। ଜାଗର ଦୀପ ଏମିତି ହିଁ ଦିନସାରା ରାତିସାରା ଆପଣ ଜାଳିପାରିବେ। ଯଦି ଘିଅ କମ୍ ଅଛି ତାହେଲେ କେବଳ ରାତିରେ ଆପଣ ଜାଳିବେ। ଦିନରେ 4 ପ୍ରହର, ରାତିରେ 4 ପ୍ରହର, 8 ପ୍ରହର ପୂଜା କରାଯାଏ। କିନ୍ତୁ ଯେଉଁମାନେ ଦିନରେ 4 ପ୍ରହର କରିପାରନ୍ତି ନାହିଁ ସେମାନେ ରାତିରେ 4 ପ୍ରହର ପୂଜା କରିଥାନ୍ତି। ରାତିର 4 ପ୍ରହର ଆପଣଙ୍କର 3ଟା ବେଳଠାରୁ ଆରମ୍ଭ ହେଇଯିବ। ଦିନର 3ଟା, ଆପଣ ଯାହାକୁ 3 PM ବୋଲି କହୁଛନ୍ତି, ସେହି ସମୟଠାରୁ ଆପଣଙ୍କର ପ୍ରହର ଆରମ୍ଭ ହେଇଯିବ। ସେହି ସମୟଠାରୁ ଆପଣ ଗଣି ଗଣିକି 3 ଘଣ୍ଟାକୁ ଗୋଟିଏ ପ୍ରହର। ପ୍ରହର ବିଷୟରେ ଆମେ ପୂର୍ବରୁ ଆପଣଙ୍କୁ କହିଛୁ, ତେଣୁ ଆପଣ ଗାଳି କରିବେ ନାହିଁ କି ଦିଦି ଆମକୁ ପୂର୍ବରୁ କହିନାହାନ୍ତି ବୋଲି। ସବୁବେଳେ ପୁରୁଣା ଭିଡ଼ିଓ ଦେଖିବେ। ଆମେ ସବୁକିଛି ଆପଣଙ୍କୁ ବୁଝେଇକି କହିଛୁ, ବହୁତ କଷ୍ଟ କରି କହିଛୁ। ବହୁତ ଲୋକ ତ ଏକଥା ବି କୁହନ୍ତି କି ଆପଣଙ୍କର ଧୈର୍ଯ୍ୟ କେତେ, ଆପଣ ଏତେ ସମୟ ବୁଝେଇକି ସବୁ କଥା କହୁଛନ୍ତି। ପୂଜାର ଭିଡ଼ିଓ ଯଦି ଟିକେ ଲମ୍ବା ହେଇଯାଏ କିଛି ଲୋକ ଗାଳି କରନ୍ତି, ତାଙ୍କ ପାଇଁ ଆମେ କହି ରଖୁଛୁ ପୂଜା ଏମିତି କୌଣସି ଜିନିଷ ନୁହେଁ ଯେ ଆମେ ଗୋଟେ ଜିନିଷ ଛାଡ଼ିଦେଲେ ହେଇଯିବ। ଆମେ ସବୁ ବିଧି ଆପଣଙ୍କୁ କହିବୁ, ତେଣୁ ସବୁ କହିବା ସମୟରେ ଭିଡ଼ିଓ ଟିକେ ଲମ୍ବା ହୁଏ। ଏହାର ଅର୍ଥ ନୁହେଁ ଯେ ଆମେ ଜାଣି ଜାଣି ଭିଡ଼ିଓ ଲମ୍ବା କରିଛୁ କୌଣସି ଲାଭ ପାଇବା ପାଇଁ। ସବୁ ବିଧି ଆମେ ଆପଣଙ୍କୁ କହିବୁ। ଯଦି କିଛି ଛାଡ଼ିଦେବୁ ତାହେଲେ ଆମର ସେଠି ପାପ ହେବ, କାହିଁକିନା ଆମେ ଛାଡ଼ିଦେଲେ ଆପଣ ବି ଛାଡ଼ିଦେବେ। ସେଥିପାଇଁ ସବୁ ଜିନିଷ ଗୋଟି ଗୋଟି କରି ବୁଝେଇକି କହିବା, ଦେଖେଇବା, ଏମିତି କରିବା ଦ୍ୱାରା ଭିଡ଼ିଓ କିଛି ମାତ୍ରାରେ ଲମ୍ବା ହୁଏ। ତ ଆମେ ଧୀରେ ଧୀରେ ଚେଷ୍ଟା କରୁଛୁ ଭିଡ଼ିଓ ସର୍ଟ କରିଦେବା ପାଇଁ। ଏବଂ ଆପଣମାନେ ଯେମିତି କହିଥିଲେ କି ପୁରୁଣା ଭିଡ଼ିଓ, ପୂଜା ଭିଡ଼ିଓ ଆଉ ସେୟାର କରନ୍ତୁ ନାହିଁ, ସମସ୍ତେ ନୁହେଁ, ଗୋଟିଏ କମେଣ୍ଟ ଆସିଥିଲା। ଯିଏ ବି କୁହନ୍ତୁ, ଜଣେ ବି କୁହନ୍ତୁ, ତାଙ୍କ କଥାକୁ ମଧ୍ୟ ଆମେ ସମ୍ମାନ ପ୍ରଦାନ କରୁଛୁ। ଆମେ ବି କିଛି ବି ପୁରୁଣା ପୂଜାର ଭିଡ଼ିଓ ଆଉ ସେୟାର କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରୁନୁ। ଆମେ ଶାସ୍ତ୍ରର ଅଧ୍ୟୟନ କରିବୁ, ତା ଭିତରୁ ଯାହା ଆପଣମାନଙ୍କ କାମରେ ଆସିବ ସେଇଭଳି ଜିନିଷ ଆପଣଙ୍କ ସହିତ ସେୟାର କରିବୁ ବୋଲି ମନସ୍ଥ କରିଛୁ। ତେଣୁ ଆପଣମାନେ ଲକ୍ଷ୍ୟ କରିଥିବେ ଆମେ ଆଉ ବିଶେଷ ଭିଡ଼ିଓ ବି ସେୟାର କରୁନୁ। ଏମିତିରେ ବି ଆମ ଦେହ କିଛି ଦିନ ହେଲା ଭଲ ନଥିଲା। ଥଣ୍ଡା କାରଣରୁ ଆମର କାଶ ବାରମ୍ବାର ହେଉଛି, ଆମେ କଥା କହିପାରୁନଥିଲୁ। ଏବେ ଟିକେ ଟିକେ କମିଛି। ଏବେ ତ ମହାଶିବରାତ୍ରି ବ୍ରତ ଅଛି। ବ୍ରତରେ ଦେହ ଖରାପ ହୁଏ, ତାପରେ ବି ଆମେ ବ୍ରତ କରୁ। ଆମକୁ ବ୍ରତ କଲେ ଖୁସି ଲାଗେ। ଆମେ କେବେ ଠାକୁରଙ୍କ ଦୋଷ ଦେଇନଥାଉ କି ବ୍ରତ କରିକି ଆମ ଦେହ ଖରାପ ହେଉଛି ବୋଲି। ଆମେ କାହାକୁ ସେଥିପାଇଁ ଆମ ଦେହ ଖରାପ କଥା କହିନଥାଉ, କାହିଁକିନା ଲୋକ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାରର କଥା ମନ୍ତବ୍ୟ ଦେବେ କି ଓଷା ବ୍ରତ କରି ଦେହ ଖରାପ ହେଉଛି ତାପରେ ବି ଇଏ ଓଷା କରୁଛନ୍ତି। ତେଣୁ ଆମେ ଆମର ବ୍ୟକ୍ତିଗତ ଯେଉଁ ଇଚ୍ଛାଟି ରହିଛି ତା ଉପରେ ଅନ୍ୟମାନଙ୍କର ମତାମତ କେବେ ଚାହିଁନଥାଉ। ତ ସେଥିପାଇଁ ଆମେ କହିନଥାଉ ଆପଣମାନଙ୍କୁ। କିନ୍ତୁ ଆଜି ଯେହେତୁ ମହାଶିବରାତ୍ରିର ପବିତ୍ର ପର୍ବ ରହିଛି, ଆପଣମାନେ ଆମର ଭିଡ଼ିଓକୁ ଅପେକ୍ଷା କରିଥାନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ଆମେ ଆପଣଙ୍କୁ ସତ କଥାଟି କହୁଛୁ। କ'ଣ ପାଇଁ ଆମେ ଭିଡ଼ିଓ ସେୟାର କରିପାରୁନୁ, ବହୁତ କିଛି ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ମଧ୍ୟ ଦେଇପାରୁନୁ, କାହିଁକିନା ଶାରୀରିକ ସ୍ଥିତି ଟିକେ ଭଲ ନାହିଁ। କାଶ ହେଉଛି, ତ କଥାରେ ଆମେ ବି ବହୁତ ଭଏସ୍ ମେସେଜରେ ରିପ୍ଲାଏ କରିଦେଇଥାଉ, କିନ୍ତୁ ସେତିକ ବି ଆମେ କରିପାରୁନୁ। ଭଏସ୍ ମେସେଜରେ ରିପ୍ଲାଏ କଲେ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ଆମେ କଥା କହିଦେଇଥାଉ, କିନ୍ତୁ ସେତିକ କରି ହେଉନି କାଶ ପାଇଁ। ଦିନରେ 4 ପ୍ରହର ପୂଜା ଠାକୁରଙ୍କର ସମାପ୍ତ ହେବା ସହିତ ସନ୍ଧ୍ୟାବେଳେ ଆଉ ଗୋଟିଏ ପ୍ରହରର ପୂଜା ମଧ୍ୟ ସମାପ୍ତ ହେଇସାରିଛି।
तापर आमे आपनको सहित कथा हेउचु बाकी रातिरे आउ 3 प्रहरर पूजा करा जिवो ठाकुरंकर मुख मध्य अछंती महादेवंकर मुख अछंती शेष प्रहर पूजा बेलको आमे ठाकुरंकर लिंग सामने रे मुख लगेई की आउ टिके ठाकुरंको भलो भाबरे सजेई की पूजा करिथाउ तो सेते बेले आमे आउ थरे शूट करी आपनको शॉर्ट वीडियो रे देखै देबो वर्तमान जेतिकी पूजा करा जायथिला परिवार सदस्य मिसिकी आमे पूजा करिथिलु फलमूल भोग लगेथिलु सेही समस्त दृश्य आपनको आमे दर्शन करि देइछु आज ठाकुरंकर बेश श्रृंगार मध्य देखै देइछु हमर इष्ट देवता प्रभु श्रीमान नारायण मा महालक्ष्मीकर एवं जहाँ जहाँ सब काम करथिलु से सब किछि मात्रा रे आपनको आमे देखै देइछु एवं मंदिर मध्य आमे जाइथिलु दर्शन करिबा पई मंदिर रे बहुत भीड़ थिला भीड़ देखि हमको बहुत खुशी लागिला एमिति ही प्रत्येक सनातनी हिंदू मठ मंदिर मानकरे पूजा करंतु देवादेवींकर पूजा करंतु जहाको देखिके आमे खुशी रे भाव विहळ हे गलु एमिति ही भीड़ रहु मंदिर मानकरे एतिकी ही हमर महादेवंक पाखरे प्रार्थना ठाकुरंको वस्त्र आपण मानकु निश्चय भल लागिथिबो आमे जानिछु आमको क्षमा करिवे आपण बहुत थर कहिसंती वस्त्र केमिति तयारी करूछु आमे से सब आपण सहित शेयर करिबा पई आमे क्षमा मागुछु आमे बहुत शीघ्र कहले आमे चेष्टा करूछु काली सुधा आपण सहित शेयर करिदेबो आमे टी भूली जाइथिलु देह जेहेतु खराब थिला आमे भूली जाइथिलु बहुत शीघ्र आपण सहित आमे शेयर करिदेबो आपण मानकर पूजा भलरे हे जाऊ एतिकी ठाकुरंको पाखरे हमर प्रार्थना केमिति पूजा करिले फोटो वीडियो जदि आपण चाहिबे मेसेंजर रे एवं इंस्टाग्राम रे हमको पठेइबे से सब फोटो वीडियो आमे समस्तक सहित शेयर करिदेबु आम समस्तकर पूजा देखिले आमर सनातनी हिंदू भाई जदि कोनोसी एमिति स्थान रे अछंती जे पूजा करि पारु नाहंती से देखिके खुशी हेबे जदि केही कोनोसी परिस्थिति रे पूजा करि पारु नाहंती देखिले तांकर इच्छा हेबो करिबा पई आजि पई रहउछु जय श्री जगन्नाथ।